हे पीवो राम रस प्यासा कोई जन, वो पीवो राम रस प्यासई। गिगन मंडल में अमी रस। ओ शीश उतार धरे धरणी पे, करे न तन की आशा। ओ शीश उतार धरे धरणी पर, करे न तन की आशा। हाँ, ऐसा महंगा अमी बिके हो। ऐसा महंगा अमी बिके। शेर तुबारे मासा वो। शेर तुबारे मासा कोई जन, वो पियो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। उन मुन के घर वासा कोई जन। पियो राम रस प्यासा। ओ मोल करे सो थके मो दूर से, दौलत छूटे सासई। ओ मोल करे तो थके दूर से, दौलत छूटे सासा। आ जो पीवे वो जुग जुग जीवे। जो पीवे वो जुग जुग जीवे। कबहूँ न होवे विनाशा कोई जन। पियो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। उन मुन के घर वासा कोई जन वो। पियो राम रस प्यासा। आओ, इण रस काज नरप भया जोगी, छोड़्या भोग बिलासई। ओ, इण रस काज नरप भया जोगी, छोड़्या भोग विलासा। आ छतर सिंहासन बैठा रहता। छतर सिंहासन बैठा रहता। ओ भस्मी लगाए उदासा कोई जन। पियो राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। उन मुन के घर वासा कोई जन। पियो राम रस प्यासा। आओ गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। ओ गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर। गगन मंडल में अमी रस बरसे। ओ नमो न के दरवाजा कोई जन, पियो राम रस प्यासा। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे, कोई जन पीवो राम रस प्यासा, गगन मंडल में अमी रस बरसे, उन मुनि के घर वासा। के भाई राम नाम रूपी इमरत रस है, और इने पिए कुण? कोई कोई। चाख्यो चावे प्रेम रस, राख्यो चावे मान। के कबीर एक म्यान में दो तलवार, देख्या सुण्या न कोई कान। कि भाई म्यान तो एक वे, तलवारां दो ही राखणी चावां, थोड़ी रहे। के तो झूठ कपट रही और के राम नाम रही। ए वास्ते के कुण पिए? कोई कोई। जका ई अभिमान के शीश ने उतार और दूर करियो, बे ही राम रस पियो। शीश उतार धरे धरणी पर, करे नहीं तन की आशा। ऐसा महंगा अमी बिके देखो, 6 ऋतु और 12 मासा। और राम नाम उठता बैठता जागता सोता, चाहे रात हो दिन हो, 24 घंटा किसी भी टाइम 365 दिन ले सकां। ईंके मायने कोई ना तो कोई तिथि बार की जरूरत और ना कोई मुहूर्त की जरूरत और ना कोई ने पूछने की जरूरत। इच्छा हुवे जणे बड़ी राम राम करो। ए वास्ते कहे मोल करे सो थाके दूर से। अब कोई इयां चावे कि भाई म्हारे कन तो पैसा घणा जो हूं तो राम जी वाला नाम मोल लिया हूं। महात्मा के बोले तीन लोक को धन दे दियो, नाम है जो मोल कोनी मिले, वो तो खुद ने ही लेणो पड़े। हैं? हाँ, कई मन करियो, मन घणो ही करियो, थाक्या ही घणा ही। धर्मीदास जी महाराज कियो, कंचन महल सुमेर है, गज हस्ती का दाना, चाहे करोड़ गऊ देवो दान में तो भी नहीं है नाम के समान। बाकी हर चीज है जी पैसे हूं मिल जा, पण महात्मा के ओ नाम है नी, ओ कोनी मिले। एक नगरी के मांय कोई एक महात्मा जी रिया करता। तो नगरी का राजा है जका एक दिन या इच्छा हो गई कि आपां पूरी नगरी ने दान दियो। तो राजा है जका पूरी नगरी के मायने कह दियो, भाई काले सुबह म्हारे महल में आए नी जके ने मैं मुंडे मांग्यो जो मांग जियां दान देऊं। और पूरी नगरी में हर घर में एक आदमी ने आणो। क्योंकि लारे एक ही बच गो तो बा पूरी नगरी दान दियोड़ी है जकी बा निष्फल जाती। अब गांव का मांय खबर फैली, सब लोग राजी हुया, दिन उगते ही सब गांव का लोग आयगा। जियां जियां मांग्यो बियां बियां राजा बाने दियो। पर बे जका महात्मा जी है नी एक फकीर, बे राजा कन गया को। लास्ट के मायने राजा बा अपना नौकरां ने पूछ्यो कि भाई गांव के मांय कोई लारे तो कोनी बच्यो ना, जे लारे रह गो नी फेर आपणो अतो दान दियोड़ो ही जातो रहे। बे टेम के मांय बे संतरी मंत्री नौकर लोग है, बापजी और तो कोई कोनी बच्या, पण एक महात्मा जी है एक, बे हाल ताई कोनी आया। राजा कह रे, कीं कर, कोई हाथा जोड़ी कर, कोई मनार बाने ल्याओ तो हरी, जे बे नी आई, भाई एक ही घर रह जाए तो पूरी नगरी दान दियोड़ी बाजे को। बे नौकर के बापजी मैं घणी मनवार करी, मैं घणी हाथा जोड़ी करी, पण बे महाराज तो कहे मने जरूरत ही कोनी। तो बापजी जकां जरूरत ही कोनी, बाने जोरियाणी ल्यावां कियां? राजा कह रे जरा गड़बड़ होगी, जाओ पाछा कह दियो बापजी थांके जरूरत नी तो कईं कोनी, पण राजा कनूं लेर कोई दूजे ने दे दीजो, पण थे जाओ तो हरी। जण बे नौकर लोग आया आर महात्मा जी ने प्रणाम करिया, पगां लाग के, देखो बापजी म्हाके बात की बात है। राजा देखो पूरी नगरी ने दान देणो चावे, थे नी चालो तो बा पूरी नगरी दान दियोड़ी बाजे। महात्मा जी के भाई मैं कांई करूं ई बात को? क्यों थाने चालनो पड़ी, यदि थाके नी जरूरत है तो थे ले लीजो और कोई दूजे ने दे दीजो। महात्मा जी क्यो, देखो भाई थे मने अत्ता तड़ो, 20 बार थे आयगा म्हारे कन। मैं थाने पहले ही कहूं कि म्हारे जरूरत कोनी, मैं चालूं कोनी। अब यदि मैं चालूं तो पछ मने देणो पड़ेगो। आ कोनी है पछ थे धाप जाओला। के तो मने ले जाओ मती, ले जाओ नी जणा मैं लियां बिना पाछो कोनी आऊं। अरे बे नौकर क्यो बापजी थे चाल जाओ, क्यों नौकरां ने ठा ही, क्यों मांग रे कांई मांग? ए तो कोई झोंपड़ी बणवावेला अर के कोई थाळो पलोड़ दियो जेला। क्योंकि ए ज्यादा लाड़ा हुंवता जणा तो करे ही हगळा हूं पहले। लालच वाळा, लोभ वाळा तो है कोनी। अब बे महात्मा जी आया, आर बैठ्या, राजा बड़ा प्रसन्न हुया, राजा के बापजी मांगो। महाराज एक खोजी के मांयनूं तुलसी को पत्तो काढ्यो, जके के ऊपर आधो राम को नाम लिख्यो। वो पत्तो काढ दियो के राजा, इयां करो थे तो मने ईंके बराबर की तोल दे दो, कोई सोनो चांदी जो भी इच्छा आप। जणा राजा या हंस्या के बापजी, पहली बात तो अत्ता दोरा तो थे आया हो। अर आर ई पछे मांग्यो कांई पत्ते के बराबर? महाराज, ई पत्ते के बराबर तुलण वाळी चीज म्हारे कने है ही कोनी, क्योंकि आ तो ताकड़ी वाळी काण में जातो रह्यो। अर ईंको कांई तुले? कोई वजनदार चीज तो देवो जको मैं कीं देवां थाने। महात्मा जी के राजा, थे तो मने ईंके बराबर ही दे दियो, म्हारे तो अत्तो ही घणो। वो पत्तो एक पलड़े में मेल्यो और दूजोड़े पलड़े के मांय राजा कोई एक छोटी देख रकम मेली। ताकड़ी ने ऊंची करी, पण वो जको राम नाम को पत्तो हो नी, वो हल्यो कोनी। अब राजा कांई करे, थोड़ो ओरूं मेले, इयां करता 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 वो पलड़ो है जको भर दियो। फेर भी वो नाम वाळो पलड़ियो हल्यो कोनी। राजा के पसीनो आण ढूको के बात और कने नी जाती। पहले तो आप तळिया घणा चालो, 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 और अबे आयग्या न्यारा, आया जणा कोल घाल आया के मने दियां बिना हूं जाऊंला कोनी। जो अब यदि आंने ईंके बराबर नी तोलर दियो तो फेर इज्जत जाती रही आप। के थारी हिम्मत ही कोनी देण की, जद तू मने क्यों बुलावे? इयां करता करता राजा ने बड़े परेशानी हुई। राजा है जका नौकर चाकरां ने कियो, भाई अब कीं कर, कोई होनो चांदी? के बापजी, आपां तो पूरी नगरी ने तो दे दियो। अब आज तो जका भंडार भरिया जका खाली होगा, अब तो पाछो माल कद आवे, महाराज तो अबार ही आयोड़ा बैठा है। राजा कियो रे जाओ, थे इयां करो, कोई राणियां आणियां ने गहणो गांठो है जको ल्याओ, कियो कह दियो थांके पाछो ओरूं घड़ा दियां। अब वो ल्याय ल्याय धन पलड़े मेल्यो, पण वो नी हल्यो, जणा कोई समझदार आदमी राजा ने कहवे, बोले, राजा, हाल ही थारे समझ में कोनी? कियो कांई बात? कियो एक मात्र छोटो पत्तो है, ईंके मांय कोई वजन कोनी, फेर भी तू ईंकी तुलना नी कर सक्यो, तोल नी सक्यो, तो फेर तू औरूं क्यों बात करे? तो बापजी, बात कांई करूं, मैं नी दूं जणा इज्जत जाती रही। कियो आ इज्जत तो नी तो ही जाए, आ इज्जत रहण वाळी कोनी, क्योंकि तू जरा घमंड करियो नी, बी टेम ही आ इज्जत तो गई परी। अब बोले, अब एक ही उपाय है, ताकड़ी नीची नाखर महाराज का पग पकड़ लियो, जणा बची, नी दूजी बचणे उपाय कोनी। अब राजा है जका महात्मा जी ने प्रणाम करे, पग पकड़े, बोले, बापजी, हूं थाने दान दूं, अत्ती म्हारी कोई कैपेसिटी कोनी। महात्मा जी के, भाई, जणा तू मने क्यों तळे, 20 बार क्यों भेज्या? अरे थारे कने देण ही कोनी, थाने पोदीनो ही कोनी, जणा तू क्यों तळे म्हाने? ए देख ले, देवे जणा मैं बाहर बैठो हूं, नी पछे मने बार बार नी कहणो। राजा के, महाराज, हूं तो अब हाथ ने देखते हूं तो नाम ही कोनी, थाने देणे की पड़ी। महात्मा जी कियो, ठीक है, म्हे मांगां जावां, मैं पहले ही कियो म्हांके जरूरत ही कोनी। अर म्हे मांगां जकी देण की थां कने हिम्मत है भी कोनी। महात्मा जी बहीर हुया जणा राजा पूछ्यो कि बापजी और तो कीं कोनी, पण मने बताई तो द्यो, पत्ते में तो है कांई? कियो ईंके मायने आधो राम को नाम है। ए राजा, सोच, थारे कने आधे राम नाम बराबर राज कोनी, पूरो नाम होतो जणा तू कांई करतो। एक राम को नाम, ये तीन लोक को धन है नी, जको समर्पित कर दिए तो तुलना कोनी। नाम भगत प्रहलाद की 52 कसौटियां कटी। पिता हिरणाकुश मारण ताईं 52 उपाय करिया, पण राम नाम के कारण बांकी रक्षा हुई। राम नाम के कारण मीराबाई है जका जेर पीर अमर हुआ। ए वास्ते महात्मा फरमावे, मोल करे सो थाके दूर से, दौलत छूटे सा सा। अरे जो पीवे जुग जुग जीवे, बांका कबू नहीं होवे विनाशा। और राम नाम रूपी रस को लाभ कांई है कि जको राम नाम को रस पी ले नी, बींको कदी नाश कोनी हुवे, वो अमर हो जा। आज सैकड़ों साल होगा, मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई, दादू जी हुआ, रैदास जी, कबीर साहब, तो सैकड़ों साल होगा, आज संतां ने आज लोग याद करे। भाई क्यों याद करे? कोई रांद डरावे है, कि कोई जुर्मानो करे है, कि कोई कहवे कि म्हांको नाम लियो? क्योंकि ए राम राम करियो और जको ई संसार में राम राम करी, बीने दुनिया याद करी। महात्मा कहे, सगळा मायने संसार में माला मोटी बात, और दिन है जांरी मात पिता ने देखो फेरे है दिन और रात। फेरे दिनों रात कमाई लागा आछी, के तो अमर पद पावसी, निया मिनखा तन मिली पाछी। बड़े घरां में जलमसी, दुनिया जोड़े हाथ, सगरामा इण संसार में देखो माला है मोटी बात। इस संसार में सर्वश्रेष्ठ और सर्वोत्तम यदि कोई है तो वो राम नाम को सुमरण है। ए वास्ते महात्मा फरमावे, इण रस काज नरप भया जोगी, अर छोड़ दिया भोग बिलासा। यदि राम नाम में फायदो नहीं होतो तो फिर भरतरी गोपीचंद राजपाट थोड़ी छोड़ता। अर तो थां ठा मंडल की टिकट कोनी छोड़ता, बाप दादा को मिल्योड़ो राज। कोई 5 साल वालो, 4 साल वालो राज थोड़ी हो बांगण, बांगण पुश्तैनी राज हो। जके राजपाट ने छोड़ियो क्यों? के बाने ज्ञान होगो भगवान की भक्ति के वास्ते, भजन के वास्ते बे राजपाट छोड़ियो। जरा महात्मा के, इण रस काज नरप भया जोगी, और छोड़िया भोग बिलासा। बे छतर सिंहासन बैठा रहता, जणा भस्मी लगाई उदासा। महल मिलायत में रहता, छप्पन भोजन जीमता, चारूं मेर नौकर चाकर कोई कमी कोनी, और ज्ञान हुयो जणा राजपाट ने छोड़ उजाड़ा मां एकांत में मस्त भजन करता, और मिलतो तो सूखा टुकड़ा खा लेता, और नहीं तो कोई पत्ता है जका मोर पेट भर लेता। ए वास्ते महात्मा कहे, और रामरस कुण पियो? के गोरखनाथ भरतरी रसिया। गोरखनाथ जी, भरतरी जी, गोपीचंद, ए रामरस पियो जणा आज नाम लेवां कोनी लेवां? गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर सा रविदासा, गुरु दादू प्रसाद कछु एक पायो है सुंदरदास। सुंदरदास जी कहे, म्हाके तो गुरु दादू जी महाराज की कृपा हुई, म्हाने तो थोड़ो रामरस मिल्यो जितने म्हाके तो आनंद हुओ। कोई जन पीवो रामरस प्यासा, अरे गिगन मंडल में अमी रस बरसे उन मुनि के घर वासा। बलराम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। राम नाम निज औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे काया कंचन सार। ओहो। एक अक्षर पीव का, सोई सत्य कर जान। राम नाम सतगुरु दिया, दादू ये परवान। राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजान। सदा रस पीवे प्रेम से वो, सदा रस पीवे प्रेम से, सो अविनाशी प्राण। राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। हाँ, ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश हो, ब्रह्मा विष्णु महेश। सुर नर संत सुजान। हाँ, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव। सिद्ध साधक जति सती वो जति सती सुखदेव, वो जति सती सुखदेव। हाँ, पीवत अंत न आवही वो। पीवत अंत न आवही वो। हाँ, ऐसो अलख अभेव, ऐसो अलख अभेव राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान राम रस। मीठो है भाई, कोई जन वो पीवे संत सुजान। हाँ। ई रस रा ते नामदेव पीपा और रविदास। ई रस रा ते नामदेव पीपा और रविदास, वो पीपा और रविदास। पीवत कबीर सा नाथ क्या वो। पीवत कबीर सा नाथ क्या। ओ अजब प्रेम पियास राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। हाँ, ये रस मीठा जिन पिया बे रस के मांय समा। हाँ, ये मीठा जिन पिया रस के मांय समाय वो, रस के मांय समाय। मीठा मीठे में मिल गया वो। मीठा मीठे में मिल गया। ओ दादू अंत न जाय। ओ दादू अंत न जाय राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। दादू जी महाराज के ओ राम रस मीठो है भाई, कोई पण पीवे संत सुजान। बोले राम रस है नी, मीठो तो घणो ही है, पण हर जगह पी नी सके, पिए कोई कोई है। क्योंकि ताकत वाली चीज हुवे नी, वा हर जगह के है न कोनो। अबार कोई कहना ना कुरकुरा खाणा है तो बोले थाळी भरियोड़ा खाईजे, थाळी का कुंडो भरियोड़ा। हैं? हाथ रो देसी को थोड़ो चूरमो या ज्यादा चीकणो हो तो भाजी के। ओ पावरफुल नाम है, और ई पावरफुल नाम ने तो बे ही लेवे जकां की पूरबली कमाई चोखी है। और आज के समय में उठ बैठ चोखी है, संगत चोखी करे नी, वो ही राम नाम ले सके। अब करां तो कुसंगत, बैठा माड़ा लोगां कने, चावां भक्ति करणी। ए हुवे कोनी। ए वास्ते महात्मा फरमावे, ओ राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। अरे सदा रस पीवे प्रेम से जण सो अविनाशी प्राण। और वो राम रस पी ले, बीको कदेई नाश कोनी हुवे, अविनाशी पद प्राप्त कर ले। मांझवास के मांय फूली बाई जी हुया नागौर कनूं। राम राम कर्यो जणा सोचो, जोधपुर का राजा जसवंत सिंह जी महाराज है जका मांझवास के मांय आर फूली बाई ने धर्म की बहन बणाई। आज भले महल के मूंडा हेला पाड़े तो यां धर्म मेलो छोड़ होरा राजा मिले कोनी। यान को वो समय हो, टाइम हो, जके के मायने मारवाड़ का राजा है जका फूली बाई कने आर धर्म की बहन बणाई, या ताकत राम नाम की है। ए वास्ते महात्मा फरमावे, ए रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। बोले संसार में जकां का भी अमर नाम है, आ दुनिया जकां ने याद करे, वे सब राम राम करिया जकां का ही अमर नाम हुया। आ सम्मान दुनिया बांको ही करे जका राम राम करिया। जणा महात्मा फरमावे, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, अर पीवत अंत नहीं आवे, ऐसो है वो अलख अभेव। बाकी हर चीज आपां कती बढ़िया बणा लियो, खावां नी जणा धाप ज्या। पण राम रस यान को है कि जके की आदत पड़गी नी, पछे बा दिन दिन बढ़ती जावे, बाकी कम कोनी। और वो राम रस यान को जके धापणी कोनी आवे, जके दिन लगन लाग जावे नी, पछे प्यास बढ़ती जावे। जणा फरमावे, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, अर पीवत अंत नहीं आवे, ऐसो है अलख अभेव। राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। अब इच्छा भी हगळां की वे के राम रस पियां, चोखी चीज की तो कुण की कोनी। पण कांई के सहनशीलता हुवे कोनी, धीरजता हुवे कोनी, अर बिना धीरजता राम रस हाथ आवे कोनी। अब आपां तो चावां हथाळी में राई ऊगणी, म्हांके तो हाथों हाथ ही धाप र पी ल्यां जणा हुवे। हाथों हाथ हाथ कोनी। एक कोई चेलो जो गुरु जी कन गयो, कियो गुरु महाराज थे तो भक्ति करण आळा और थे तो वचन सिद्धि हो। अर म्हारे दुख घणो है जो बापजी म्हारे कीं करते दुख मेटो। जणा गुरु जी कह रे चेला दुख है कांई? कियो म्हारे कन माया कोनी। अर म्हारो कियो काळजो खन्नाट करे गाम में यां माया आळा लोगां ने देखूं। अर म्हारा थे गुरुजी और थे तो वचन सिद्धि हो, जणा कीं कीं बापजी मने कीं न्याल तो करो। जणा गुरुजी है जका वो एक डंडो हो जो दे दियो, कियो भाई वो डंडो ले जा जो तू रिप्याळो हो जी। चेलो के बापजी डंडा हूं रिप्याळा कद हुया हो? अरे कियो देख तू समझ, वो डंडो है नी, वो बड़ो चमत्कारी डंडो है। तू जकी चीज के ई डंडे की ठोकी नी, बा होने की हुई जाए। वो हचाणी? कियो हां, पण देख इनकी विधि है, उपाय। थारे जकी चीज होने की बणाणी वे नी, बी चीज के कन्ने बैठ जाई, ई डंडे की ठोकबो करी री, केवतो रही कि सोने की बण जा, सोने की बण जा। कती दार? पूरा 24 घंटा। अतो तो कर ले लो भाई, 24 घंटा तो एक जगह बैठ बी चीज की ठोकी र के सोने की हुई जा। जियां डंडे की ठोके, बी हाथे कहणो होने की बण जा। कि बापजी बण जाए? कि पक्का। पण देख, पूरा 24 घंटा, कम ज्यादा नहीं। चेलो कियो चौमासे में 4 महीना भरवटा हूं तो भरी जा, हां, अठे तो 24 घंटा की बात है। भाई, बीं हूं दोरो तो लोगों नहीं है। जो रोजीने की लार छूटे आगे एक दिन ही होनो हुई जणा। वो डंडो लियोड़ो और घरां आयो, जणा विचार ही करी, होनो ही बणावां, जणा पर थोड़ो केन बणावां। एक हिनान करण वाळो मोटो हिलाड़ो पड़्यो, कियो पहल बहुत आपणे पावणी यूं ही करो। अब हिलाड़ी के ऊपर बैठ गो, डंडो हाथ में लियोड़ो, वो डंडे की ठोके र केवे, सोने की बण जा, सोने की बण जा, सोने की बण जा। इयां करता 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 23 घंटा 59 मिनट होगी। अब लारे बची 1 मिनट। अब वो ठोक ठोक डंडे की कायो हो गया, मतलब भन्नाटो चढ़ गो। पण वो इयां होचे हुए नहीं, नहीं, महाराज को कियोड़ो है कि भाई, हां। तो लास्ट के मायने में वो यान को माथो फिरियो, भभको उठ्यो। अरे जोर डंडे की ठोकी, ठोक की होने की नहीं हो तो बड़े लोह की तू हुई जा। ठोकता ही बा हिलाड़ी लोह की होगी। अरे भाज्यो भाज्यो गयो, बापजी कियो गड़बड़ होगी। कियो यो कांई? कियो होना वाली जगह लोह हो। अरे तो लो बिच्छू कठूं आयगो, हूँ तने कियो नी, बाणी एक ही बोली। तने कियो कांई हूँ मैं, डंडे की ठोके जणिया कई होने की हुजा। तू लो को कहने कियो कि बापजी भभको उठगो म्हारे। कियो भभको उठे जका ने हपने में कोनी मिले। पहल बहुत ही भभके कोई पापो काट दे। चाहे बिगाड़ो हो, चाहे अशांति हो, चाहे दुख हो, वो सभी भभके का ही। और जका ने सुख हुया नी, बे खुदो खुद ने कंट्रोल करियो। बे अपने मन ने जीत्यो, बांके सहनशीलता आई, बांके आनंद की प्राप्ति हुई, बे ही राम जी को भजन करियो। क्योंकि राम जी के भजन के मांय शांति है, और शांति के मांयने भभका भभका नेड़ा ही कोना। आ दुनिया भभका हुई तो इनको पापो कट्योड़ो हगड़ा हुए नहीं, देख लियो और कांई होड़ो। आत्म शांति बा ने हुई जका धीरजता मन में आई। चाहे भले घर परिवार की नाराजगी को कारण हो, चाहे संसार में नाराजगी हो, चाहे घर में आपस की नाराजगी हो, ये सब नतीजा कांई का है, भभका का। जका शांति है, बांके सहनशीलता ही जका के शांति। जरा महात्मा फरमावे, और राम रस कुण पियो? बोले, ई रस राते नामदेव, महाराष्ट्र के मांय पंढरपुर में नामदेव जी महाराज हुया, बे राम रस पियो। बांका गुरु जी आई कियो के भाई रे पत्ते पत्ते में ही भगवान है। राम जी कोई अलग जाग्या कोनी है, सब जाग्या राम जी है और सब जीवां में राम जी है। तो नामदेव जी महाराज ने यान को ज्ञान हुयो कि जीव, जानवर, जंतु, मिनख, पशु, पक्षी कोई भी आवता तो बे तो प्रणाम करता, कहता भगवान, क्योंकि बे भगवान ने अलग समझ्यो ही कोनी। एक बार तो कहवे, बे रोटियां हेक हेक मेल्या कोई तवे पर सेके, आपका भजन में मस्त हुयोड़ा। छपड़ी में तीन चार रोटियां मेली, कोई कुत्ते की नजर पड़ी, बे रोटियां लेर बो भागो। अब नामदेव जी जी बा तुवाली रोटी हेकर मेली छपड़ी में, आगे रोटियां कोनी। मन में विचार करियो, चार पांच रोटियां हेकी, आगे देखियो जरा पड़सेगा नी, वो कुत्तो लिया रोटियां जावे। अब नामदेव जी कियो बड़ो अनर्थ हो। भगवान आपणे घरां आया और भूख लाग्योड़ी आने घणी। आपां तो आपणे लोभ में आ देखिया ही कोनी। आने घणी भूख लाग्योड़ी वास्ते हूँ रहीज्यो कोनी जणा लूखी रोटियां लेर गी परा। अब भगवान लूखी रोटियां खाए जणा आपां तो अपराध लागी भाई। भाई आपणे घरां भगवान आया और लूखी रोटी खुवाऊं जणा पाप तो लागी। करां कांई? तो बे घी आली गिलोड़ी लेर लारे भाज्या के भगवान रोटियां चार की आठ खा लियो, पण खाओ चौपड़। थे लूखी खाओ तो मने तो अपराध लाग। अब लारे भाजे रे हेला पाड़े, अब कुत्तो लारा ने देखियो और के ओळख्यो क्यों, तो वो ही धणी, आपां रोटियां ले आया कोई। जे हाथ तो आएगा तो रोटियां खावे जान को कोनी छोड़े। क्योंकि बापड़ो कुत्तो कठे मुंडा घालतो तो लोग होठ ही ठोकता, चौपड़ता भी कुण? कुत्तो आगे भाजे, नामदेव जी लारे भाजे, नामदेव जी के भगवान दुख मत दियो ना, आज आज थे रुक जाओ। अब तो हूँ नी तो कीं गिरे राखूं कोनी, आपणे तुवे पर ही चौपड़ दियो, कोई लूखी रेवे न कोई भागा दौड़ी हुवे। अनु कुत्तो भगवान ने याद करे, भगवान आज आज ही लारो छुटा दियो, अब तो यां मोहल्ले में कोनी जाऊं। इन बीचे भूखा बैठा तो आराम बैठा तो आ दोनों ही दुख पावे। बे टेम कुत्ते के मायने भगवान विष्णु है जका नामदेव जी ने दर्शन दिया और कहे, भगत आज इयां कियां? बोले, ओ सब थांके कारण। थे क्यों तो कुत्तो बण आया, क्यों अत्ता भाज्या? अब थे भाज उधर म्हाने लारे भाजणो पड़े। भगवान कह रहे, ओ तो कुत्तो हो, कांई जाणे लाई। तो कियो बापजी कुत्तो हो जणा थे पीछे केने आया, थाने कुण बुलाया? भाई कुत्तो हो जणा मैं मांगी हुलट जिया मत ही। थाने पीछे क्यों आणो? थे आया जणा को मतलब कुत्ते में थे ही हो। भगवान तो सब जाग्या है, अब आपणी आत्मा पर निर्भर है। अब आपणी आत्मा मान लियो भूत है तो वो भूत ही है, क्योंकि आत्मा सो ही परमात्मा। मान लियो कि भगवान है तो बींके लिए भगवान। ए वास्ते महात्मा फरमावे, ई रस राते नामदेव पीपा और रविदास, पीवत कबीर सा ना थक्या अजहु प्रेम पियास, राम रस मीठो है भाई कोई पीवे संत सुजान। फिर कहे ये रस मीठा जिन पिया रस के मांय समाय। दादू जी महाराज कहे भाई संसार में और रस है नी, बे सब तो खारा है, क्योंकि और सब रसां में दुख ही दुख है। और राम रस है ज्ञान को है जको मीठो रस है, और ईंके मायने दुख नेड़ो ही कोनी, सुख ही है। देख लियो भले राम राम मन मन में कर देख लियो भले, यूं कोई दुख कोनी। ज्यादा खाए तो पिस्ता।